अमाखे अपडेट कयो इस्लामाबाद में JUI सरबराह मौलाना फजल रहमान सां PTI अगवान असद कैसर मुलाकात कई। JUI सरबराह मौलाना फजल रहमान ऐं असद कैसर विच में कानून साज़ी के हवाले से गुफ्तगू कई वई। मुलाकात में सेनेटर मौलाना अब्दुल वासे, अल्लामा राशिद, महमूद सूमरो, मोहम्मद असलम गौरी ऐं ॿिया बि शरीक हुआ। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। JUI सरबराह मौलाना फजल रहमान सां PTI अगवान असद कैसर मुलाकात करे मुख़्तलिफ़ मामलनि ते ख़्यालनि जी ॾे वठि कई। खबर अवां शेयर कयूं पिया। JUI सरबराह मौलाना फजल रहमान ऐं असद कैसर विच में कानून साज़ी के हवाले से ॻाल्हियूं थियूं। मुलाकात में सेनेटर मौलाना अब्दुल वासे, अल्लामा राशिद, महमूद सूमरो, मोहम्मद असलम गौरी शरीक थिया आहिनि। अवां सां खबर शेयर कयूं पिया। इस्लामाबाद में JUI सरबराह मौलाना फजल रहमान सां PTI अगवान असद कैसर मुलाकात कई। JUI सरबराह मौलाना फजल रहमान ऐं असद कैसर विच में कानून साज़ी समेत मुख़्तलिफ़ मामलनि ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई आहे।